छोटे छोटे बच्चों, सूरज चक्रधारी पिता। उत्कृष्ट लइका मन हे हमर गांव के, तेकर मन बर देखो पूरा सम्मान दे बर। अरे अच्छा प्रयास। हिचका नहीं हो, हिचका करबे तभे आगे बढ़बे। तो पढ़ाई में बहुत देख सकते हैं, ताबड़तोड़ दर्शक मन अभी कबड्डी के माहौल देखे बर एकदम तैयार। सम्मान करे जाथे, लगातार पूरा सम्मान करे जाथे। और देखते हैं अभी अकोला जांसी के खिलाड़ी। बजरंग बली की जय। तो संगवारी हो, जम्मो संगवारी ला जय जोहार करथंव अउ मोर से बड़े ला पाँव ला परथंव। तो संगवारी हो, हमर हर साल के तरह हमर गांव AKPL Akola kabaddi premiere league के आयोजन होथे। अउ संगवारी हो, हमर गांव के होनहार लइका हे, जेन मन ह पहली से 12वीं तक, जेन मन ह पहला दूसरा आथे, जेला पिछले साल जइसे सम्मान करे रहिसे, प्रमाण पत्र दिसे अउ शील्ड दे रहिसे, वइसने इहू साल हमर आनंद धाम अकोला म एकलव्य क्रीड़ा मंडल के डहर ले अउ ग्रामवासी के सहयोग ले आज फिर से ओ आज समारोह होत हे, जेमा हमर गांव के होनहार लइका मन ला पुरस्कृत करही। तो आप जम्मो संगवारी मन हमर वीडियो में बने रहो। सीजीटी के ब्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करते हैं। चलो संगवारी हो, लगातार आप मन ला देखे मिलही। बोल बजरंग बली की जय। का बोलना चाहबे? मैं ह कहीं नहीं बोलना चाहूँ। हमर गांव कबड्डी होत भव्य आयोजन हे, त हमर चैनल ला सब्सक्राइब करो, इसने इसने वीडियो देखे बर। हाँ, तो संगवारी हो, आप मन ला आज दिखाबो AKPL Akola kabaddi premiere league में भी जोरदार एकदम तबाही टाइप के कबड्डी होही। तो बिल्कुल संगवारी आप मन ला देखे ल मिलही, तो आप मन इंतजार करहू। अउ पूरा खिलाड़ी मन तैयार हे, जर्सी के साथ देख सकत हो, अलग-अलग टीम हे। अउ पूरा आप मन ला दिखाबो, देख सकत हो मैट बिछ गए हे अउ मैट में भी कबड्डी चलने वाला हे, आप मन ला देखे ल मिलही। आयोजन को सजाने भगवान बजरंग बली के देख सकत हो पूजा अर्चना की जय। बोलो सियावर रामचंद्र की जय। जय जय श्री राम। जय श्री राम। बोलो बजरंग बली की जय। जय जय श्री राम। जय श्री राम। बोलो राधे राधे। अकोला के गली गली मा मची खलबली, कि अकोला के गली गली मा मची खलबली, काबर कि इतना बड़े आयोजन होथे तो आशीर्वाद दिही हमर बजरंग बली। तो बजरंग बली के आशीर्वाद से संगवारी हो, देखो आज के कबड्डी के आयोजन अउ सम्मान समारोह के आयोजन होथे, तो आप मन पूरा वीडियो में बने रहा। आप मन के प्रारंभ हमर गांव के लड़की मन के माध्यम से ही देख सकत हो, तैयार हे कबड्डी टीम ह, अउ एकरे मन के द्वारा देख सकत हो अभी मैच होना हे, तो पूरा कबड्डी टीम तैयार हे, एकरे पहले वही देख सकत हो दे। तो पहला मैच के शुभारंभ एमन करही, देख सकत हो आज के। तो पूरा टीम तैयार हे अभी, कबड्डी आप मन ला दिखाबो। पूरा निवेदन। तो संगवारी हो, मैच शुरू करे से पहले टॉस के प्रक्रिया कराथे अंपायर, देख सकत हो। हमारे ग्राम की बालिकाओं के द्वारा प्रथम मैच का टॉस हो रहा है। अंपायर बताही कौन टीम जीत। Toss, Akola star, choice court. Akola star. Akola star ground ले हवय। अउ देखथन संगवारी, अब चलो मैच शुरू होने हे। अंपायर के सीटी के आवाज सुन रहे हो। एती पूरा दर्शक मन एकदम खचाखच भीड़ में देख सकत हो दे। कबड्डी देखे बर तैयार हे हमर दर्शक मन ह, देख सकत हो दे। पूरा दर्शक मन देखा कहाँ कहाँ चढ़ चढ़ के देखत हे। अब दिखाथन आप मन ला संगवारी हो कबड्डी। लड़की मन के देख सकत हो पहला टीम, पहला मैच लड़की मन के आप मन ला देखे ल मिलही। अरे मैच के प्रारंभ होथे, लड़की टीम के दोनों के एकदम तैयार हो गए, देख सकत हो दे। हमर बीच में सीजी पीके छत्तीसगढ़िया घलो आए, जे हमर गांव आनंद धाम अकोला के यूट्यूबर हे। कुछ ही क्षण में आप ला ओकर मुखारविंद से कबड्डी के पूरा खेल के तो संगवारी देख सकत हो, चालू हो गए। अभिनय के टीम आगे हे। पहला रेड। टीम में रेड मारे बर। अरे अच्छा प्रयास। प्रयास अच्छा करे से लेकिन गए। एक पॉइंट, पहली पॉइंट चांदनी की टीम में। जबरदस्त कोशिश करत हे संगवारी हो, पॉइंट लेके देखथन अभी पॉइंट लेथे कि का करथे। तो पॉइंट तो नहीं लेगिस हे। जबरदस्त प्रयास। रेडर आउट हे कहाथे। देखा संगवारी, हमर गांव के दर्शक मन बिल्कुल एकदम कबड्डी के आनंद ले बर भरपूर मात्रा में पहुंचथे, देख सकते हो दे। अउ कबड्डी के आनंद जोरदार चलत हे एती, तो देख सकत हो कबड्डी के आनंद सब लिही। तो बिल्कुल कबड्डी देखना हे तो देख सकत हो कबड्डी लवर मन बर एकदम कबड्डी चलत हे, देखा दे। हिना के टीम के तरफ से चांदनी के खेमा में कोहराम मचाने के लिए आ गए हैं उनके कप्तान और एक पॉइंट। तैयार रहेंगे कक्षा पहली से लेकर कक्षा 12वीं तक के सभी स्कूलों के विद्यार्थी। इस मैच के तुरंत पश्चात आप सभी का सम्मान होना है। नाम हम लोग आप लोगों को पहले ही बता चुके हैं। वो सभी उत्कृष्ट लइका मन हे हमर गांव के, तेकर मन बर देख सकत हो पूरा सम्मान दे बर, सम्मान दे जाही, देख सकत हो शील्ड हे पूरा एकदम तरीका से। अब आप मन दिखाबो लगातार, अभी सब इनाम दे जाही सब लइका मन ला। हमर गांव के होनहार लइका हे, ते मन ला सम्मान करे जाही, तो आप मन दिखाबो कोन कोन हमर गांव के लइका हे, ते मन ह पहली से 12वीं तक प्रथम और द्वितीय स्थान प्राप्त करे हे, ओ मन ला भी सम्मान करे जाही, तो आप लोग मन ला दिखाबो, वीडियो में अपन बने रहो। धनेश्वर साहू पिता सुरेश साहू व द्वितीय स्थान कुमारी हिना साहू पिता ईश्वरी साहू। तो देख सकत हो संगवारी, पहली क्लास में भाई ह प्रथम स्थान प्राप्त करे हे। एक प्रतीक चिन्ह और डॉक्टर भोजेश्वर के तरफ से पेन देकर इनका प्रोत्साहवर्धन किया जा रहा है। साथ ही साथ कक्षा पहली में दूसरा स्थान प्राप्त करे, देख सकत हो हमर बहिनी ह। देख सकत हो संगवारी, कक्षा पहली में प्रथम स्थान करे हमर बहिनी। सूरज चक्रधारी पिता हेम प्राप्त किया है। आशा करते हैं आप अपने कक्षा पहली में द्वितीय स्थान प्राप्त करे हे, कक्षा पहली में। करूंगा दर्शक दीर्घा और हमारे खिलाड़ी। तो दूसरी क्लास में प्रथम स्थान देख सकत हो संगवारी हो, जेला दूसरी में प्रथम स्थान प्राप्त करे हमर बहिनी, देख सकत हो। चक्रधारी कक्षा दूसरी में द्वितीय स्थान। कक्षा दूसरी में दूसरा स्थान प्राप्त करे हे। निषाद पिता योगेंद्र निषाद। कक्षा तीसरी में प्रथम स्थान प्राप्त करे हमर बहिनी, देख सकत हो दे। दूसरी क्लास में दूसरी, दूसरी क्लास में दूसरा स्थान प्राप्त करे हे। के लिए तो गौरवान्वित होना चाहिए और इस प्रतिभा सम्मान प्रमाण पत्र अउ प्रतीक चिन्ह के साथ देख सकत हो सम्मान करे जाथे। सबसे निवेदन, माता पिता है। तो लइका के संग संग ओकर पिताजी के तको आवत हे, बड़ सम्मान पावत हे। तो देख सकत हो दे। तो संगवारी हो, कक्षा तीसरी में प्रथम स्थान करे हमर बहिनी, देख सकत हो दे। कक्षा तीसरी में द्वितीय स्थान प्राप्त करे हमर भाई, देख सकत हो दे। साथ में ओकर पिताजी तको आहे। पिता श्री गुमान साहू। तो कक्षा चौथी में प्रथम स्थान कुमारी चेतना पिता चिंतामणि। हमर बहिनी देख सकत हो, प्रथम स्थान कक्षा चौथी में। द्वितीय स्थान। कक्षा चौथी में प्रथम स्थान प्राप्त करे हे हमर भाई ह, देख सकत हो दे। साहू पिता ईश्वरी। देख सकत हो संगवारी हो, कक्षा चौथी में प्रथम स्थान प्राप्त करे हमर बहिनी ह, तेला देख सकत हो सम्मान करे जाथे। अपनी कड़ी मेहनत, साल भर तो भाई कक्षा चौथी में द्वितीय स्थान प्राप्त करे हे। साल भर की मेहनत से अपना परिणाम सिद्ध कर अपने पालकगणों से मेरा पुनः निवेदन कि आप हमर बहिनी के पिताजी देख सकत हो। बच्चे नहीं है तो आप उनका पुरस्कार ले जा सकते हैं और जो जो बच्चे आए हैं साथ साथ अपने पालक को भी। कक्षा पांचवी में है द्वितीय स्थान कुमारी चंचल पिता श्री चुम्मन लाल साहू। पांचवी में प्रथम स्थान करे हे और बहिनी देख सकत हो और सम्मान करे कक्षा पांचवी में द्वितीय स्थान पिता चुम्मन लाल साहू। कक्षा पांचवी में प्रथम स्थान देख सकत हो हमर बहिनी ला हे। कक्षा पांचवी में हमर बहिनी द्वितीय स्थान प्राप्त करे, देख सकत हो दे। अखिलेश चक्रधारी और द्वितीय स्थान में है। कक्षा पांचवी में द्वितीय स्थान करे से एक लइका, तो देख सकत हो ओकर जगह ओकर पिताजी आए हवय, तो बहुत सम्मान के बात हे। प्राप्त किए हैं। कक्षा पांचवी में द्वितीय स्थान प्राप्त करे हे हमर बहिनी, देख सकत हो। धनराज यादव पिता देख सकत हो, छठवीं में प्रथम स्थान प्राप्त करे हमर भाई, साथ में ओकर पिताजी तको आहे, तो कितना सम्मान के बात हे, देख सकत हो दे। कुमारी लता। छठवीं में कक्षा सातवीं में दूसरा स्थान प्राप्त करे हे, लेकर इस तो ओकर पिताजी आहे, तो बहुत बधाई हे उला। कक्षा सातवीं में प्रथम स्थान प्राप्त करे हमर बहिनी हे, और साथ में ओकर माँ तको आहे, तो कितना सम्मान के बात हे, तो देख सकत हो। लगातार सम्मान के प्रक्रिया चलत हे। तीसरी, सातवीं में प्रथम स्थान करे दोनों बहिनी, तेकर जगह में ओकर दादाजी आहे। स्थान दर्ज किए हैं। इसी प्रकार तो सम्मान देख सकत हो, कितना खुश से सम्मान पाके। कक्षा सातवीं में दूसरा स्थान प्राप्त करे हमर बहिनी, देख सकत हो दे। सम्मान के कड़ी आगे बढ़त हे। कक्षा आठवीं में प्रथम स्थान प्राप्त करे हे। तो संगवारी हो, कक्षा 8वीं में प्रथम स्थान प्राप्त करे हमर बहिनी, देख सकत हो, ओला सम्मान करे जाथे। अपनी कक्षा में प्रथम व लगातार सम्मान के प्रक्रिया चलत हे। कक्षा 8वीं में द्वितीय स्थान प्राप्त करे हमर बहिनी, देख सकत हो दे। पब्लिक स्कूल से भी विद्यार्थी कक्षा 9वीं में उत्कृष्ट पुरस्कार प्राप्त करे हे, देख सकत हो दे। हमर बहिनी ह बहुत अच्छा प्रयास करत हे, हमर गांव के लइका मन ह, देख सकत हो, लगातार सबला सम्मान दे करे जाथे। अब बारी आती है ये तो संगवारी हो, कक्षा 10वीं में हमर बहिनी ह उत्कृष्ट परसेंट लाए हवे, तेकर सेती सम्मान करे जाथे। तो संगवारी देख सकत हो दे, बेटी उपस्थित नहीं है, ओकर जगह में ओकर पिताजी आहे। तो देख सकत हो, कक्षा 10वीं में उत्कृष्ट परसेंट लाए गे, तेकर सेती सम्मान करे जाथे। आत्मानंद स्कूल कक्षा 10वीं में उत्कृष्ट प्राप्त करे हे, कक्षा 10वीं में तो देख सकत हो, ओकरो सम्मान करे जाथे। कक्षा 10वीं में उत्कृष्ट अंक लाहे, देख सकत हो, हमर भाई ह, तेहू ला पुरस्कार करे जाथे। तो संगवारी देख सकत हो, कक्षा 11वीं में प्रथम स्थान प्राप्त करे हमर बहिनी ह, ओला सम्मान करे जाथे। बिल्कुल 12वीं में कक्षा 12वीं में द्वितीय स्थान प्राप्त करे हमर बहिनी ह, देख सकत हो, द्वितीय स्थान प्राप्त करे, बहुत बढ़िया। तो कक्षा 12वीं में उत्कृष्ट अंक लाहे, तेकर से देख सकत हो सम्मान, बेटी के साथ पिता के तको सम्मान। संगवारी, हमर गांव के होनहार लइका मन ला पुरस्कृत करे गिस हे। अब संगवारी, आप मन ला देखाबो कबड्डी। कुमारी चेतना। तो हमर बीच उपस्थित अतिथि बताही कि कैसे हे सम्मान। शानदार कार्यक्रम आज के आयोजन। जेन होनहार रहिथे बालक, ओमन ला जब मंच के माध्यम से सम्मानित होथे, तो ओकर मन के हौसला बुलंद होथे, अउ ओकर ले देख के नया नया लइका मन उत्साहित होथे, दूसर ला ओकर से मनोबल बढ़थे। निश्चित तौर पे आज के जो कार्यक्रम है सम्मान समारोह, एकर से एक प्रेरणा मिलथे अउ प्रेरणा पा करके नवा नवा लइका मन अपन प्रयास जारी करथे। बहुत अच्छा हमर गांव के प्रदर्शन, अच्छा परिणाम अउ जतका भी सफल होए हे, मैं सबला बहुत बहुत बधाई देत हूँ, ओकर मन के उज्जवल भविष्य के कामना करत हूँ। अउ जेन पिछड़ गे हे, ओकरो मन के मनोबल बढ़ना चाही, देख के उत्साहित होना चाही कि वो सबके पास ये सामर्थ्य होथे आगे बढ़े के। अउ जब तक हमर मन में एक जज्बा नहीं होही, एक जुनून नहीं होही, अउ दूसर ला देख के हिचका नहीं होही, हिचका करबे तभे आगे बढ़बे। तो पढ़ाई में बहुत जरूरी है हिचका होना, दूसर ला देख के ओकर हिचका करके हम आगे बढ़ सकत हन। बहुत बहुत शुभकामना अउ हार्दिक हार्दिक धन्यवाद। आयोजक समिति ला भी बहुत बहुत धन्यवाद देत हूँ, जौन आज के इस कार्यक्रम में मोला ये मंच अउ माइक प्रदान करिस, एकर ले बहुत बहुत धन्यवाद। बोल सियावर रामचंद्र की जय। दबदबा देख सकत हव, ताबड़तोड़ दर्शक मन ह अभी कबड्डी के माहौल देखे बर एकदम तैयार हे, देख सकत हव। पूरा एकदम, अरे, पूरा दर्शक खुश हे, पूरा दबा, कबड्डी चालू हो गे, लड़का मन के देख सकत हव। ताबड़ ताबड़ भी चलत हे अभी। लगातार देख सकत हव अभी कबड्डी के आगाज, अउ देख सकत हव जबरदस्त छलांग के साथ पॉइंट लेते हुए। तो संगवारी हो, लगातार अभी आप मन ला देखे मिलही जबरदस्त खिलाड़ी मैच में आप मन के बीच में उपस्थित हो चुके हैं राइजिंग स्टार ओर से अकोला जंच के खिलाड़ी, जेमन हा घनासाई आप मन के बीच में मैच दिखाही। तो बिल्कुल तैयार हो गए खिलाड़ी मन, देख सकत हव रेड मारे बर गए हे, जेमा सौरभ भाई देख सकत हव अभी जबरदस्त प्रयास करत रहिस हे। अउ अपन टीम बर देखत हन अभी पॉइंट लेके आथे कि छोड़थे, तो कोशिश करत हे, बरकरार हे कोशिश ह। अउ नो नुकसान फायदा के साथ वापसी हो गई। अब देखत हन अभी कौशिक भाई आए, देख सकत हव जबरदस्त प्रयास, लेकिन राइजिंग स्टार से बचना नामुमकिन हे। देख सकत हव धरा गे भाई, कैसे करबे। कोच भैया जोरदार ताली बजाते हुए देख सकत हव अपन टीम बर। और कोच का उत्साह अलग ही देखने को मिल रहा है नागेश शर्मा के द्वारा। और दादा जबरदस्त सौरभ पॉइंट टू पॉइंट बनात हे। देखा, 3 नंबर से नवीन भाई भी बनात हे, सर अभी कोशिश करत हे जबरदस्त। 2 पॉइंट लेके आई तो 101 रुपया के इनाम दे जाही। अउ देखो इनाम के साथ, लेकिन कैसे करबे, इनाम में पहुंच गए। हाँ, लेकिन रेडर आउट। रेडर आउट हो गए। तो जबरदस्त अभी देखे मिलत हे भैया, शिव शक्ति फाइटर वर्सेस बजरंगी फाइटर के बीच में। तो धराशंकर अउ टीम के भी जबरदस्त मैच चलत हे। अब देखना हे कि वास्तव में पॉइंट लेके आही कि छोड़ दिही, काबर के बजरंगी फाइटर के कैचर मन तको, डिफेंस मन अपन तगड़ा पकड़ हे। तो देखना हे कि का करथे अभी, जबरदस्त कोशिश करत वासु ह पॉइंट लेके प्रयास करत हे बिल्कुल। तो नो नुकसान फायदा के साथ वापसी होगे। अब देखना हे बजरंगी फाइटर के खिलाड़ी पंकज, जेकर बर ऑफर रखे हे 2 पॉइंट में 201 रुपया के इनाम। तो देखना हे पंकज ह 2 पॉइंट लेके चल दिही तो 200 रुपया नगद पाही। अउ लगातार कोशिश कर।